गेहुआ के बलिया मैया सुगना जो ठरलसी है कि कैसे कैसे ना है कि कैसे कैसे ना मैया के रोटवा चढ़ैबै है कि कैसे कैसे ना बगिया के फुलवा मैया भावरा जो ठरलसी है कि कैसे कैसे ना मैया के गजरा पहिरबै है कि कैसे कैसे ना मैया के गजरा पहिरबै है कि कैसे कैसे ना।